मैं नू कहूँ थी, डिम्पल अपना काम शुरू करण की कह है। फिर कर लेगा, मन्ने के कहे। कर लेगा, पीसा धेला भी तो चाहिए किमे। मैं क्लर्क लाग रहा हूँ। बालक खातर तो करना ही पड़ेगा, ब्याज पे ठा लो पीसे। कौन देगा ब्याज पे? के बात, गांव में इतनी जान पहचान है, कोई ना देवेगा के? पहले भी दो काम करे थे उसने, रुपये लगवा के और बिठा दिया घर ने। ना भी चाले भी कोई काम, के आदमी कोशिश करना छोड़ दे? तो बिजनेसमैन बनना जरूरी है के? नौकरी थोड़ी है दुनिया में, वो कर लेगा। नौकरी ना मिलती, और मिले हैं तो कम पीसे मिले हैं उत। तो थोड़े दिन काम करा, जिदे रुपये बढ़ेंगे। अब पहले दिन अगले 20,000 रुपये दे दे। आप कहना के चाहो हो? ना देने? मैं नू कहना चाहूँ, यो छोरा निखद है, किमे ना करे हो। अपने मुंह ते इसे बोल ना बोलो, अच्छी बात ना है। अच्छी बात उसकी सै, तीसरे दिन बोला, "रपिये दे, रपिये दे," कड़ ते दूं? हमने कहेगा यो, पड़ोसियां ने जा कहे के, माँ बाप तो हम इसके। मैं तो अठन्नी भी कोन दूं, दो बार डुबा रख्या हूँ। दो बार हो, कई बार है ना हिसाब ही होवे है। बालक है ना 10 बार भी पीसे लगा दे हैं तो भी कामयाब कोनी होवे। अर आप दो में हाथ खड़े कर गए। देख, इस पर घणा ही खर्चा कर लिया, मैं छोटला बारे में सोचूंगा इब, उसने किते कामयाब करूंगा। नू तो देख लो, इसको वो भी दिक्कत है, अपना काम कर लेगा ना तो ये फायदा में रहेगा यो। यो किम्मे कोनी करे, सिर फोड़ कर खागा। किसे तरिया समझा ले, यो माणस समझे कोनी, अपनी बात ऊपर राखणी हमेशा। इसने करया है वो काम है, जिद ऊपर राखूं मेरी बात है। तो सारी गलती इसकी भी ना थी। फिर मैं ग्राहक कन जाके नाट आया कि इसकी दुकान में ना आइयो। कोनी टाइम ठीक था इसका। अर के बेरा, इब चाल जाता यो काम। ठीक सै, खड़ी हो ले तू आड़े तै, मेरा दिमाग खराब ना करे। इब दिमाग भी खराब होने लग गया। तू नू बता, रपिये कित तै लेके दूं तो? सारा ब्याज पे ठा ले, धीरे धीरे दे देंगे। पहलड़े उतरे भी कोनी सै। ठीक सै, ना ल्यो, वो पहलड़े पीसे तारो, देखूंगी किस तरह तारोगे। मैं नू सोचू थी, यो छोरा काम लाग जाएगा अपने सही ढंग का, और दे देंगे धीरे धीरे पीसे जिसके देने हैं। लग गया। नू कह दे किमे करना हो ना, छोटा मोटा धंधा आड़े कर ले। ठीक सै, कह दूंगी मैं तो। तेरा बाबू नाट गया भाई। कह दिए। कह दिए, बाबू को आवे अपनी जान में। साइकिल तो ठीक सै टाबरां की, टाबरां ने साइकिल कह तो खराब कर रखी है भाई, जमा नई साइकिल सै। फिर नई सै तो तन्ने इसका के करना, ठा के बेच दे। 8-10 हजार रुपये लागेंगे यार, ठीक नहीं हो जाएगी? ले बोल, 8-10 हजार में तो नई आ जा, इसने कड़े ठीक करवाओगा तू? और म्हारा कौन से बालक है जो इस साइकिल ने चलाओगे? तो कोई बात ना, नई ले देंगे। नई का के करेगा, तू चलाओगा? मैं तो कोन चलाऊं। तो फिर ये खामखाई के खर्चे करण ने तो रहण दे। तने बेरा है, मेरी फ्रेंड ने ना फोटो भेज्या है, नया हार बनवाओ ना सोने का, और मेरा तो घणा पसंद आ रहा है, मेरे ती भी उसा ही ल्या दे बनवा के। तो बावली हो रही सै के? क्यों? हार के नुए बन जाएगा हार। तो फिर नुए बन जाएगा तो किस खातर कमावे है? मेरे खातर तो कमाता होगा। कमाता खातर सूं। फिर मैं तो क्या चीज की कह दूं, जद रोने पड़ जाए तेरे, मन्ने ना बेरा, मन्ने तो वो हार चाहिए। तो हार चाहिए तो चाल पड़िए बहनी। ठीक। और बोल, तेरा मन करे उसा आंगली टेक दियो, वो बनवा देंगे। मैं उससे पूछ लूंगी, ब्याणी ते बनवा था ना, कौन से सुनार पे ते लेके आई है, और मेरा तो घणा ही पसंद आ गया था देखते। तन्ने अच्छा लगा ना? और? तन्ने अच्छा लगा तो आज ही चाल। इस बात का तो मन्ने बेरा था, तू क्या ये चीज ना कोनी नाटे, जदे तो कहण आई हूँ तेरे ते, मैं तो ये बोलूंगी 2 मिनट में तैयार, तू भी नहा धो ले। ठीक सै, मैं भी नहा धो लूँ, मैं भी काम कर लूँ मेरा पर, ठीक है ना? जल्दी नहा के आइए रे। ठीक है। और जाई जुई दो चार सूट भी ले आऊंगी, हार में के पूरे पाटे हैं। मर्द व्यवहारी ने सरता। बाबू, खेत में के काम करता रहा? अरे वो कंपैन आला हो था, इब नाट गया, बोला बूंद आगी। तो बाबू, मैं आप कर लेंदा था, मेरी जरूरत के सै? अच्छा, तेरे पर काम करवाऊंगा, इब मैं बैठा सूं। बाबू, थोड़े पीसे की जरूरत थी। तेरा तो भाई तीसरा दिन का काम हो गया। तेरा लाडला कोनी बाबू? ये बात मारा है मन्ने तेरी, ईब तो कोनी मेरे पा, लेके दूंगा सन ने। फिर नू बता क्या में चाहिए तने? किमे लत्ते ले आऊंगा, किमे थोड़े बहुत कपड़े, बूट और किमे शॉपिंग कर आऊंगा। शॉपिंग तो करेगी बेटा, किमे काम धंधा के बारे में भी सोच ले। तू नू कहता मैं सरकारी लागूंगा और नू करूंगा। बाबू, तम जो ना, इतनी तो मन्ने जरूरत सै कोनी, मैं इतनी टेंशन क्यों लूंगा? फिर भी बेटा, तू लगाणा तो जरूरी है, आगे खातर कामयाब तो करणा है। बाबू चिंता ना करे, ये रेस पाड़ दूंगा और नौकरी लागूंगा। एक वो तेरा भाई देख ले डिम्पल, तीसरे दिन उसने भी रुपये चाहिए, खराब करके घर में बैठ गया है। बाबू, मोटी बुद्धि का है, के करा दे इसने? मैं तो नाट गया तेरी माँ ती, मैं कोन दियो एक भी रुपया, दो बार खराब कर लिए पहला। लखण तो कोनी, लेण के लखण भी कोनी है। बोल, बोल रहा है कोन ढंग से मेरे ते। बाबू, नाट जी, मेरी माँ ने आपे डाल के टड़का देगी। मैं नाट गया, तेरी माँ ती कहने की जरूरत कोनी। अरे बाबू, मन्ने सामने मिलने चाहिए। मिल जाएंगे, कै रुपये जरूरत है? 10,000 तो बाबू चाहिए, चाहिए। इतने रुपया क्या करेगा? तो बाबू, तू बता, यार दोस्त भी सैं और भी काम सैं, लेके मान ले, के आओ पीसे आज के दिन? घणे खराब ना करिए, कि बचा के लाइए। बाबू, कोशिश करो, बचेंगे तो। ठीक सै। हैं? तेरे खातर तो मैं जान भी दे दूं। सुना है? मन्ने माँ ती कही थी पीसे की, और बाबू तै बात करी थी माँ ने। नाट गया मेरे ती रुपया ने। नले कित्ते जाण की जरूरत कोनी, बड़े खेती बाड़ी कर ले। तो फिर के बात होगी? होगे नी बाबू धोरे पीसे, जदे नाटे होगे, नी थमने बेरा है, आज तक 1 रुपये की भी मना करी है उन्होंने? मना तो कोनी करी, लेकिन तन्ने बता खेती बाड़ी में बचा के है? जब बाहर किते नौकरी कर लूंगा तो काम कोनी आवेंगे रुपये? वा बात तो थम ठीक कहो, लेकिन जब थमने बाहर नौकरी जाणा ही था तो पहले अपणा इंतजाम करके रखणा था। इब नू किस किस के आगे हाथ पसारोगे और एट ए टाइम कौन देगा पीसे करके? तेरी बात जायज है, तू नू बता, ठेके के रुपया हो, वे बाबू धोरे जा, जितना भी जो कुछ हो है, वो ए करे है। तो बाबू कौन सा खावे है? बाबू भी इसे घर में लगावे है। तू लगावे तो एक बात है, मैं उसका बेटा कोनी, मेरा कोई हक कोनी? बेटे तो हो, लेकिन थम भी इस चीज ने समझो, 70 जिम्मेदारी है उसके सिर पर, के के करेगा वो? ठीक सै, तू के मेरे बाबू तै घाट सै? जै वो बात मेरी माने तो तू माने, तन्ने अर उसने तो एक के पाड़ा पड़ना है। हाँ, जो थारी हाँ में हाँ कर देगा, वो तो सही है, और जो थमें काम तै टाल कर देगा, तो वो गलत। थारी अच्छी बात है। ठीक सै, वो रोटी ल्या दे, मैं खेत में जाके आऊँ। तो चलो अंदर, रोटी का आड़े बूंदा में ला के दूंगी। सीधे माथे बात कर लिया किसे टाइम। मैं तो सीधे माथे ही करूँ हूँ, थारा बेरा नी के होया रहे। माँ, कई दिन हो गए घरां जाए, मेरा तो घरां जाण का जी करे, जा आऊंगी दो चार दिन। इब बारी तो मेरी है माँ, और मन्ने तो तैयारी भी करके रख रखी है। क्या की तैयारी कर दी तन्ने? दो चार सूट तो धर राखे होंगे, ल्याणा तो कुछ हूँ भी कोन तन्ने अपने घर तै। और बारी ने तो नू कह है, जणू तो बारी बारी जावां हम। तो अगली बार तू चली गई थी, इस बार मैं चली जाऊंगी। के चुप हो जा। अरे तू, ना, अगली बार नहीं, मैं पिछली बार गई थी। अगली बार तो इब आ गया, इब फेर मैं जाऊंगी। नू बता, जो तू चली गई तो आड़े घर का काम कौन करेगा? तो घर का काम तू करेगी और कौन करता? ए, ये बालक सै, तन्ने खुद ने देखना चाहिए, छोटी भाण बराबर है। तो बालक सै तो माँ इसने इसके घर छोड़ के आते, उरे के करो इसका तम? तो मैं नौकरानी कोनी, समझ गई? फिर तो मैं नौकरानी बन गई इस घर की। अपने घर का काम करने तै कौन नौकरानी बना करे, मेरे तै नू बता दे पहले तो। देख, काम कर, जै इसा चाह ना घरां जाण का, तो ठा बै घर जा और दोबारा आइए मत, उड़े रह लिए। देख ले माँ, कितनी जुबान लग रही इसका। सही कहण लाग रही है, जबान तेरे लाग रही है। और देखे, मन्ने कही ना घरां जाण की, तो जाण बूझ के कही है इसने। इसने तो अड़िए लगाणे हैं। तू क्यूकर चली जाएगी घर ने? मैं तो माँ जाऊंगी, थारे बेटे ते भी कह दी थी मन्ने, मन्ने तो अपनी तैयारी कर रखी है, सूट साट सब के मैं ले आ रही। तू जा आ, 4 दिन, 5 दिन नहीं, 10 दिन डटका। कोई ना, आ जाऊंगी हफ्ता 10 दिन में। और जै का इतना गोली लाग रही है ना घरां जाण की, तो मेरे आए पाछे चली जाएगी। घरे घर दिखी जाए इसने तो। के बात है? घणा काम करना पड़े उरे। काम की बात नहीं है माँ, तन्ने भी बेरा है, मेरी नथिया कितने दिन हो गए टूट रही। माँ ने नू कह रखी कि बनवा के धर रखी है मन्ने ले जाके। ले बोलिया तो नथ लेण जाए, कुछ ना ल्या। लागे तन्ने किसके मायने नथ बनवा के दे देगी? ना देणी हो तो उरा के भी पकड़ा सके हैं वे। तेरा भाई नहीं आ सकता? बहाने चाहिए पर। या जावेगी ना, किमे देख भी तो आओगी उनका हाथ में, और फिर नाम उनका ही हो जा है। माँ जी बात करे है तू भी, के लेके जाऊं मैं आड़े तै? ए माँ, मेरे बस की कोनी की गेल बहस करनी, मैं जाके अपने सूटां का प्रेस करूँ, जाना भी है मन्ने तो कल। तेरा के बैग चेक करूँ हूँ मैं जाते आणा, के दिखा के के लेके जा है। माँ, ये अच्छी बात कोनी। एक ने तो तम कति लाडां तै राखो हो, और मन्ने नू सोचो हो, मैं सारे घर का काम करूँ, थारी सारी बात मानूँ, मैं नाटदी कोनी। थारी सारी बात भी मानूंगी, घर का काम भी करूंगी, लेकिन नू फर्क ना करो, काल नै या भी मेरी गेल्यां नू ही बदतमीजी करेगी। घर का काम तो या भी बराबर करे है। और मेरी सुण, इस घर की बड्डी बहू है, इस तै पहला तेरा फर्ज है कि काम तू करे ये सारे। ठीक सै माँ, मैं तो करण ही लाग रही हूँ, मैं कौन सा पीछे हटूँ हूँ, लेकिन फेर भी थमने एक बार सोचना चाहिए कि थम के गलत अर के सही। बोल्या ना कर, इब हम बैठे हाँ बड्डे, ठीक? चौधर ना चलावे इतनी, कर ले आगे नै होके काम। भाई, कित जा रहा था? खेत में। एक काम और करके आना था। के रह गया इब? भ्याणी जाना था। तो भ्याणी तू जा आ। भाई, मैं तन्नै तेरे बाबू नै ले, वो बड़ला चला जाएगा। तो यार, सारे काम मेरे सिर में हैं, एक आधा काम तो करे सके तू। भाई, मैं तो कोनी करूँ भाई। क्यां तै भाई? भाई, वापस कच्चे काटेंगे। वो तो कच्चे काटेगा, वो तो काट ले, नाटदा कोनी, लेकिन थोड़े बहुत घर के काम कर लेगा ना, तो हाड कोनी पाटदा भाई तेरा। भाई, मन्नै तो काम घणे सैं, और भी काम घणे हो रहे। के काम घणे हो रहे भाई? खेत का तू करदा नै, नौकरी तू करदा नै, बता के काम घणे हो रहे तन्नै? मन्नै और भाई यार दोस्तां तै मिल के आणा सै। यार दोस्तां तै मिल के आणा ना, पाछै मिल आइए, पहले भ्याणी आला काम कर आ। भाई, मन्नै मेरा बाबू नाटेगी, अनु ते मन्नै मेरा काम था कहना। तेरा समझ में आ तो कर ले, नहीं समझ में आ तो टाल कर दे। ठीक सै, मैं भ्याणी चला जाऊंगा। तू एक काम कर, जाके प्रीति नै लिया। तू भ्याणी तो जाएगा भाई, भ्याणी तो 4 किलोमीटर आगे चले जा, के जोर पड़े तेरे? अरे कोई काम तो कर ले, के सारे मेरे सिम दिए तन्नै? न्यू तो मैं तो डबल भाड़ा लगेगा, एक तो तू भ्याणी जाएगा और 2 किलोमीटर आगे कोनी जाया जा तेरे पै। ठीक सै भाई, मैं चला जाऊंगा, रोटी खा लियो एक बार। रोटी खा ले, कोई बात कोनी, आराम से सवेरे चले जाइए। अरे भाई, तन्नै सही कहूँ हूँ, जब थोड़ा बहुत काम करेगा ना, तेरे काम आवैगा, मेरे नहीं। भाई, मन्नै घणी शिक्षा ना दिया कर, समझ गया? शिक्षा देने की मेरी जरूरत कोन्या, शिक्षा मैं घणा स्याणा सूं। हाँ, वो दिखै है, स्याणा तो सही तू। हाँ, सारी शिक्षा देने चक्कर में रहा। अब तो आप स्याणा समझे कोनी किसे नै। हाँ भई ताऊ, किस तरह बुलाया? भाई, हमने नू सुनी है, तू पीजीआई में लगवावै है? हाँ, लगवाऊँ हूँ ताऊ। फिर म्हारे छोरे नै भी लगवा दे। लगवा दें ताऊ, पीसे लागेंगे। कितने पैसे लागेंगे भाई? 5 लाख लागेंगे ताई। 5 लाख? पीजीआई खातर 5-5 लाख रुपये भाई? तो घणे हैं के ताऊ 5 लाख? लोग 10-10 लाख देण नै तैयार हैं। सरकारी नौकरी है। सरकारी तो है, फिर इतने रुपये मन्नै किते सुने तो कोनी बेटा। इब्बे घणे दिखैं ताऊ ये, महीना आले दिन 25-30 हजार रुपये आवैंगे ना, जब सारे पूरे हो जाएंगे और फ्री में इलाज होगा थारा। तो बेटा, काम तो पक्का होगा ना? काम जमा पक्का है ताऊ, कोई भी भड़क कोनी तन्नै। फिर रुपये किस तरह देने पड़ेंगे? रुपये ताऊ आधे तो देने पड़ेंगे पहले, और आधे लाग्यां पाछे देने पड़ेंगे। बेटा, किमे कम कोनी हो जा? ओ तेरी का ताऊ, तू तो इस तरह करै जणू छोरे नै किते तो कंपनी में लगवाऊं सूं, प्राइवेट में, सरकारी लगवाऊं सूं। ब्योंत थोड़ा माड़ा ही है भाई, जा तो पूछो तो। ए ताई, ब्योंत माड़ा, ब्योंत भी हो जाएगा, सरकारी लागेगा काम में, रुक्का पाटेगा। ठीक सै भाई, फिर पढ़ाई पढ़ूई कितनी चाहिए इसमें? पढ़ाई +2 ही चाहिए है ताऊ। +2 तो कर रहा है म्हारला। बस तो फिर के दिक्कत सै? +2 कर रहा है तो नू समझ ले, नौकरी पक्की है छोरे की। रुपये कद दूं फिर? रुपये दे दिए ताऊ, परसों दे दिए मन्नै आधे, और आधे लाग्यां पाछे दे दिए। परसों है? और के ताऊ, लास्ट डेट जमा सर पै आ री है फार्म की। ठीक सै भाई, परसों पहुंचा दूंगा मैं। हाँ, पहुंचा दिए। दे देंगे, फिर कद तक लाग जाएगा नौकरी पे यो? अरे, टेम लाग गया इन कामां में। टेम लागेगा ताई, थोड़ा 1-1.5 महीना में लिस्ट लागेगी, फिर लाग जाएगा। थारा आगे होगा सब किमे। इसकी जिम्मेदारी है, आप लगवाओगा यो। वा भड़क मेरी सै ताई, थम क्यों ल्यो हो? भाई, चिंता तो होवे है, नू कह्या कर पीसे डूब भी जाया कर, पीसे लेकर नू भाग जा है लोग बाग। गाम सारा पागल कोन ताई, मेरे गेल गेल हांडै है। बेटा, या तो बावली, इसनै ज्ञान कोनी। क्यों, अनपढ़ सै ना, मैं पीसे करूँ हूँ, तू चाय बना दे छोरा खातर। पीसे कर लिए। ना ना ताऊ, चाय कोन पीऊँ, मैं जाऊँ हूँ, काम है मन्नै एक और। ठीक सै। ठीक सै। ठीक सै, यो लाग जाएगा। देख्या, बढ़िया आदमी पकड़ के ल्याया हूँ ना। आदमी तो बढ़िया है, पीसे कित्ते करोगे इतने सारे एकदम ते? कित्ते तो करूँ, करने पड़ेंगे छोरे खातर, जिंदगी कोनी बणदी उसकी। मैं आप ले आऊंगा, तन्नै कोई भड़क कोनी। चाहे मन्नै 3 रुपये सैकड़े में ठाणे पड़ो, इस खातर पीछे कोनी हटूं। आने में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना भाभी, कोई दिक्कत ना हुई। अर बटेऊ क्यों नहीं आया? उन्हें किमे काम था, वे छोड़ के चले गए थे। फिर उन्हें किमे काम था तो तू भी टाल कर दे री बाण की। सविता, क्यूकर की बात करे है? जीजी, सही ए कहूँ हूँ, बता, छोरी और बटेऊ कट्ठे आते अच्छे लाग्या रे? कोई बात ना भाभी, इबे चली जाऊंगी मैं थोड़ी बार में। क्यों चली जाएगी? कोई ना। तेरा घर है, आराम तै रह के जा। अरे, चाहे 15 दिन रह, चाहे 10 दिन रह, या कोन जांदी अपने घर ने। अरे, इबे जाके के करेगी? जब आई है तो डट जिए अपना दो चार दिन। अरे सारी हाण मेरे पे के ताने मारया करे, अपने घरां जाऊं तो तेरा देवर गेला जा है, एकली ना जाती कदे। तन्ने छोरी तै ये लखण देणे चाहिए कि बेबे, अपने सासरे में रह के घर बसा ले, 70 काम होवे, सासू सुसरे भी एकले दुखी हो रहे होंगे, ये बात तो बताण तै गई। इसकी माँ बैठी है, अपने आप सिखा देगी, तू इस पर ज्यादा दादी ना बने। भाभी भी माँ ए होया करे। तुम क्यों लड़ाई करो मेरे कारण? अगर तुमने ना ही थी वो, तो मैं रहण दूँ और टाली कर दूँ आण की। ना ना प्रीति, ऐसी कोई बात कोनी। तेरा घर है, जद तेरा जी करे जद आ, और जद तेरा जी करे जद जा। छोरी का घर ब्याह पाछे सासरा होया करे, आड़े कौन से हिस्से बंटवावे तू, तेरा घर है। ठीक सै, दे देगी या चाय पाणी बना के। मेरे तो आज यूं भी आसंग कोन्या, गोली ले रखी है और आँख मीचे आपे ही। कोई बात ना भाभी, मैं बना दूंगी। बैठ तो जा, बात कर लेंगे थोड़ी बार। बेबे, इतनी आसंग कोन्या बैठण की, सही में गहल चढ़ रहा दवाइयां का। सोऊं थोड़ी देर, उठूंगी जब बतला लिए मेरी गेल तो। चाय बना दूं और मैं चाय पी ले। डट जा, ज्यादा आज्ञाकारी ना बण्या कर तू भी। उल्टे जवाब देगी ना, अपने आप इसकी बोलती बंद हो जाएगी। भाभी, नू क्यों करण लाग रही, मेरे तो समझ ही ना आता। हर बार नू ही करे मेरे गेल। के बेरा, हमने तो एक ए चीज सुणने ने मिले है कि बाळक सै या, बाळक सै या। तेरी माँ ने तो बाळक लागे है। तो भाभी, कै साल हो गए ब्याह ने, इबे भी इसके बाळक बुद्धि रही जाएगी। तू छोड़, इसकी भड़क ना लेवे, तू अपनी बता, घर परिवार में सब ठीक थे ना? हाँ भाभी, सारे ठीक सै। माँ कित जा रही, माँ ना दिखी। बेरा नी, ताई बाला कानी कह के गई थी, इब तक आई तो है कोनी, आ जाएगी थोड़ी देर में। तू नू बता दे के खाणा है, वो ही बना के ला दूंगी। इबे तो किमे खाण का मन कोनी। और मैं कहूँ थी, खेत का काम हो गया? बेरा नी, हो ही गया होगा। इब तन्ने बेरा है तेरा भाई किस मुंह तै बात करे, मन्ने कुछ बतांदा तो है कोनी। तू बता अपनी, तू उरे की टेंशन छोड़ दे, अब अपना घर संभाल। ठीक सै भाभी, मैं चाय बना के ल्याऊँ, चाय पीवांगे दोनों। तू बैठ, मैं लाऊँ हूँ बना के। आंदे ही लाग जा काम के, एक काम कर, झाड़ू दे दूंगी हाथ में, सारे बगड़ में झाड़ू काढ़ आ। तू भी ना भाभी। कित जा रहे थे थम? मैं और बाबू पीसे लेण जा रहे थे। क्यां के पीसे? नौकरी खातर। थारी नौकरी खातर? हाँ। अच्छा, इसा कौन आ गया जो पीस्यां में नौकरी लगवावे? भाई राहुल सै। अच्छा। वो लवावे सै। फिर तो अच्छी ए बात है, थम पीस्यां में नौकरी लाग जाओगे। और क्यूकर ए लागो, चाहे सरकारी नौकरी मिलना कोई हांसी खेल थोड़ी ना है। 2.5 लाख तो दे दिए, और 2.5 लाख ड्यूटी पे चढ़्या बाद देने सै। 5 लाख रुपया में? देखिए, कदे 5 लाख रुपए लेके भाज जा और नौकरी भी ना मिले। अपना भाई है नीटू, वो लवाण लाग रहा नौकरी, और 2.5 लाख रुपए तो दे दिए। बेरा मन्ने तेरे ताऊ के छोरे का, इसी ए गारंटी दिया करे वो। औरां तै भी सुन ली मन्ने कईयां तै, अक औरां के भी रुपये ले रहा नौकरी लगवाण खातर। अगले का धंधा यो सै। अच्छी बात है, धंधा सै तो लगवा देगा नौकरी। और मैं तो नू कहूँ हूँ, जिस दिन थारी सरकारी नौकरी लागे ना, उस दिन के मैं इस घर में टिकण दूँ तेरी भाभी ने? डिम्पल ने अर इसकी लुगाई का तो इसे धक्के मारूंगी, इन्ने बेरा लाग जागा। घणा ऊपर ने मुंह हो रहा है, तन्ने बेरा है क्यूकर उल्टी सुल्टी बोले है, ना क्यां काम का हाथ लगावे, फ्री फंड का मिल रहा ना खाण ने। तो इब मार दे धक्के, तन्ने इब क्यों नाटै सै? इब तो देख, तू किमे काम धंधा तो करता कोनी, इब तेरी नौकरी हो जाएगी, हाथ में तनखाह आण लाग जाएगी, जदे तो अकड़ होगी क्यां की, इब क्या बात की अकड़ दिखाऊं मैं उनने? ये तो 2 दिन, 2 महीने डट जा ले, 2 महीने पाछे पक्का नहीं डाले, जब पक्का नौकरी, लौह बरगा नौकरी सै। इब तो मन्ने सारी रात नींद भी ना आवे, बेरा नी भी 2 महीने क्यूकर लिकड़ेंगे। इब तो नुए बाट में रहूंगी, कद सी थारी नौकरी लागे। आज, आज की लिकड़ जाए, 2 महीने बेरा ना लगा भी ना। बढ़िया बात है, फिर तो मैं इब्बे तो ढिंडोरे पीटण लाग जाऊं ना, कर दूं ना म्हारे घरां फोन। घरां फोन कर दे और किते फोन कर दे, जमा किते भी कर दे, नौकरी लाग दी, बढ़िया देसी की प्रोग्राम कर देंगे, सारे परिवार आ जाएगा और सारे इस बहाने सारे अपना परिवार भी मिल लेगा। प्रोग्राम करण ने तो रहण दे, मैं इनका धक्के मारण ने हो रही हूँ, तू आड़े जनता ने कट्ठी करण की कह। मन्ने तन्ने बेरा ना, मैं माणसां ने देख के कती राजी कोनी। दो माणस दिख जा ना, मेरा तो उड़े खून बळ जा है। अरे फॉर्मेलिटी कर देंगे, तू ना हो रही है फॉर्मेलिटी, हम तो आप ही कर लेंगे दोनों जने पार्टी। तू एक बार नौकरी तो लाग जा। ठीक सै स्याणी, जो तन्नै ठीक लागै, मैं तो उस्से पै सूं। ना थम नू बताओ बाबू, अच्छी बात सै के या? जद इन्हाने पैसे मांगे, जब तो तम नाट गए कि ना, मेरे पे 1 रुपया भी कोनी। अर इन्हाने मांगे, थमने मिनट भी कोनी लाई देण में। देख ले, इसे बात पर रोणा पड़ गया ही के, अक इन तै रपिये क्यूकर दे दिए? के बात और के करके मानेगी? यो पढ़ तो कोनी रहा, यो सरकारी लागै है, भविष्य नहीं बनाऊं इसका। और जे ना लाग्या सरकारी, सारे पीसे डूब गए, फिर के करोगे थम? ले बाबू, भाई के सुहाणे कोन्या। ना, जब पहले ही नू बोलण लाग रहा कर। इनके सुहाणे कोनी नौकरी लगण की मेरी। देख ले, तू देख ले, मेरे लिया करे। तू नू देख बाबू, इसने आज तक एक तिनका भी तोड़ के कोनी देख्या, अर यो अपने सारे घर की जिम्मेदारी संभाले है। इस तै तम महीना में बैठ के 20-25 हजार रुपए खुआओ हो, किमे कोनी जागा। यो सारा घर कूण में लगा दिया इसने। ए, इस तै पीसे दिए तो थे, ना चले काम, डूब गे पीसे। तो माँ, 10,000 में कौन सी रेहड़ी लगा ल्यूं मैं? वा भी लगाण खातर 50,000 रुपये लाग जाए। वो भी मिल जाएंगे भाई, हम दुबात ना करते दोनों भाइयां में। दुबाते करण लाग रहे हो माँ। तेरे मन में फर्क आ रहा है, चुप हो जा। रोणा तो ये छोरा पड़ रहा सारा। एक बार कही थी मन्नै बाहर नौकरी लागणा है, पीसे दे दो, फट दणी नाट गए तम। जब भीतरले में काला होगा ना तो सारी जिंदगी भी काम कोनी चाले थारा, चाहे कितने नोट दे दो तमने। म्हारे भीतरले में काला तो दिखेगा ही, क्योंकि अपने हक के लिए बोले है। माँ चार चार पांच पांच सूट तो तन्ने तो दुआ देगी, मैं कड़ै जाऊं? कसूते काम हो रहे हैं। जे यो छोरा ना नौकरी लाग जाएगा तो फायदा इसका भी तो है, सहारा इसने भी तो है, बोलण लाग री। कोनी दे ये सहारा, इबे देख लो इनके रंग ढंग माँ, और लगने के बाद तो बेरा नहीं के ये राम दिखावेंगे हमने। लेकिन माँ, समझाना इनके सुहाणे कोना नौकरी लगण की। है कोनी सुहाणे। बाबू, भाभी के गलत कहण लाग रही है? गलत बात तो थारी है। तम एक गेल दुबात करो हो और एक ने तम पूछो भी कोनी। जितना काम तम इसका कराओ, उसका भी करा दो। तो तू क्यां में दादी बन रही है? छोटी है, छोटी बन के रहा कर। म्हारे घर की बातां में दखलअंदाजी करण का तेरा कौन सा मतलब है? अपने घर क्यों ना पड़ी रहवे निचली? दो दिन खातर आवे है, या आड़े दादी बन जा है। खड़े हो ले, के इनके बीच में पंचायत करण की बैठ गया। मेरा मतलब तो यो है, जो 5 लाख रुपये ले रखे ने वे दे दो, मैं तो लेण आई हूँ। हम तो ना द्यां, ले ले किसे लेगी। दे देंगे, खा के मरां हम ही। ना, गाम बसा कोनी, मांगते पहले आगे। मांगते क्यों थे? मन्नै लाग गया, छोरा नौकरी लाग गया कोनी। पहले आए गेर दिन है। सबके में कहीं रोणा पड़ रहा है। क्यां का रोणा पड़ रहा है? अपणा हक भी नहीं मांगां के हम? पाणी भी ला दिया, रामड़ा भी गड़बड़ कर गया किमे। बेटा। राम राम ताऊ। राम राम तो ठीक सै। कै दिन चक्कर कटावैगा, वो दे दे पीसड़े। ताऊ मैं के करूँ, वो सीएमओ था ना, उसकी बदली होगी। फिर बदली होगी तो मैं के करूँ इसमें? जब म्हारा काम ही नहीं बण्या तो म्हारे पीसे उल्टे दुआ दे उस पा। ताऊ देख, मन्नै तो थारा भला करण की सोची थी, मन्नै तो खाए कोनी। इब अगला की बदली होगी, तो इब अगला नाटै है, इब मैं के करूँ बता? तो हम तो तन्नै जाणां हां, रुपये तेरे ती दिए थे, तन्नै गारंटी ली थी। गारंटी तो ली थी ताऊ, डॉक्टर बदल गया, अगला खा के पीसे और मार गया डकार। 36 बार फोन कर लिया, फोन बंद आ उसका। तो बेटा मैं कित बड़ूं, 2 रुपये सैकड़े के पीसे हैं वे। तो ताऊ, पांच सातां के और गाम में पीसे दे राखे हैं, एक लगे को ले राखे तेरे, ठीक सै, और मैं अगला नै टोहण की पूरी कोशिश कर रहा हूँ। तू बेटा मेरे मेरे रुपये दे दे। ताऊ, जब 2.5-2.5 लाख रुपये मैं सारे के दे दूंगा जिनके ले राखे हैं, तो मन्नै गोली खाणी पड़ेगी। बाकी मैं कोशिश तो करने लाग रहा हूँ ताऊ। कोशिश में आया के भाई, मेरे तो 2.5 लाख रुपये लाग गए। मैं के बताऊं ताऊ, नू बता। तन्नै तो हाथ ठा दिए ऊपर नै, मैं कित जाके मरूं बोल? ओ ताऊ, ये दो जोड़े हाथ, मैं जाऊँ, ठीक सै? जावेगा इब तो, जे तो इतनी बड़ी बड़ी बात मारै था, मन्नै जिम्मेदारी ल्यूं हूँ, पक्का काम करा दूंगा। तो ताऊ थारा लोभ था, मेरा कोनी था, म्हारा छोरा लागै है। थामी नै सरकारी नौकरी भावै थी, मन्नै कोनी भावै थी। ठीक सै भाई, इब तो कहेगा, म्हारे हाथ कट रहे दोनों। ओ ठीक सै ताऊ, मन्नै माफ कर दे। बेटा, मन्नै थारे दोनों तै बात करनी है। बोल माँ, के बात सै? देख, 2.5 लाख आपां नै ले राखे थे पीसे, और ब्याज लाग के नै वो 3 लाख कर्जा हो गया अपणे। मैं नू चाहूँ हूँ, दोनों जने मिलके नै तार द्यो। मैं क्यां तार दूं? मन्नै के लिए थे म्हारे रपिये? अर जब रपिये लिए भी थे तो इसकी नौकरी खातर थे, यो देगा पूरा। यो दे देता सारे पीसे, अलग रहता तो दे देता, सीर में रहो दोनों जने। तो सीर में रहां तो यो थोड़ी है माँ, इसका कर्जा भी मैं ओटूंगा। जब मैं रपिये मांगू जब तो मेरा बाबू घसड़ नहीं नाट जा है, अगर एक रुपया भी कोनी मेरे धोरै। ना तू के चाहवै है, मर जां के हम? तेरे बाबू को कितनी चिंता हो रही है, नू कोनी दिख रहा? माँ, मैं इस घर में एकला कोनी, ठीक? सबको है ना, मैं ए लड़कू हूँ। भाई, वो पीसे मर गए, समझ गया, तन्ने बात आऊँ सै। अरे वो तो एकले मैं कितना पाट दूंगा भाई। तो फिर तन्ने बेरा कोनी, कितने का लगवा ली उसने ईटू ने, मन्ने बेरा कोनी के? माँ का आगे रुपये दिए थे 2.5 लाख रुपये। तो रुपये दिए थे ना, तेरी नौकरी खातर दिए थे भाई। तो रुपये खा गया तो मैं क्या करूँ? तो तेरे बाबू ने भरोसा था उस पे, जा तो पीसे पकड़ा दिए, ये नौकरी लाग जाएगा, थारा ये फायदा देख्या था हमने तो। तो फायदा देख्या था हमने इसका, पीछे जब ब्याह का कर्जा होया, जब भी मैंने आधा दिया, तो कर्जा तारेगा यो। सुन ले भाई, बता, कित्ते के ना छोड़े इसने हम। क्यां तै भी माँ, मन्ने के कर दिया इसा? जद जमीन बेची, जद भी मेरा आधा हिस्सा गया। तन्ने के दे दिया भाई? वो तो जमीन सीर की थी भाई। तो सीर की जमीन कित्ते लेके आए थे थम? तेरे बाबू की थी, हाँ? थमने अपनी कमाई तै ना ली वा जमीन। माँ, वो सीर की बिकी थी माँ, देख लो बेची थी। बाबू की थी, बाबू के भी तो कित्ते तै आई होगी, दादा ने दी होगी। तेरा कहने का मतलब के है? तेरे बाबू ने कदे कमाया है कोनी के? और जोर थम नुए होगे। हम तो नुई देखां, आज भी दुकानां पै जावां ना, नुई दिखा है, बीड़ी मांग के पीवै है। वो थारी कमी। म्हारी ठीक कमी। इस उम्र में आके ने काम कोनी हो उनते। तो मन्ने कोनी ठेका ले राख्या भी माँ, तै देख, चाहे यो देख। ठेका हमने ले राख्या थारा। मैं ना दूं आधा हिस्सा। देख ले माँ, बोलण का ले देख ले इसका। यो तो साफ नाट गया। इब बता के करना सै? भाई, मैं तो थमने समझा के न कती धाप ली। इब जो भी करेगा ना, थारा बाप ही करेगा। मेरे बस की बात कोनी भाई। मैं ही पिसी जाऊं हूँ, निन्ने भी और निन्ने भी। इब सुणे के है टुकुर टुकुर। ठीक सै माँ। ठीक सै माँ। धीरे धीरे करके न पीसे तार लो भाई, जे घर चाहिए तो थमने। बाबू, वो तो कर्जा जमा नाट गया। क्यों? तू उसका छोटा भाई कोनी, तेरे खातर इतना नहीं कर सकता वो? वो ना, मैं तो 1 रुपया भी कोनी दूं, मन्ने के लिया है कर्जा कोई? तो ना लिया तो के बड़ी बात होगी, सीर में तो सो। कही थी मन्ने, सारी बात समझा लिया माँ भाई, पीसे तो दोनों बाप का कर्जा बेटा तारया करे। तो बाप का चाहे भाई का, किसे का हो, कर्जा तो मिलजुल के उतरया करे। वो ना, मैं तो अठन्नी कोनी दूं किसी हो सै। ये तो 2-4 लाख रुपये सै। न्यू बोल्या वो? हाँ। तू चिंता ना करे। माँ तो 3 लाख बतावै थी कर्जा, और माँ वो तीन के चार भी हों, थोड़ा मोटा और भी ला ले हो जा। वो नहीं देवांगे तो पाँच भी होंगे। वो तो ना, मैं तो 1 रुपया कोनी दूं किसा हो सै। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, उसका अक्ल मैं लाऊंगा। तू एक काम करे, नंबरदार तै बात करे, आज ए बुआणी चालांगे और सारी जमीन तेरे नाम कराऊंगा। बाबू, मैं न्यू सोचूं था, गाम राम तड़के के कहेगा, और भाई भाई के आपस में मन पाट जाएंगे। तड़का किसने देख्या, आज ए चालांगे। बाबू, मेरे मन में एक बात आवै सै, तू करे तो। के? या जमीन थारे बुढ़िया नाम करा दिया तो तड़के मन्ने गाम राम मेरे में थूकै कोनी गा, भाईचारा कोनी थूकैगा। या बात भी ठीक है, मेरी जमीन थी, मैं किसे का नाम कराऊं? काल नै मैं मर गया, किमें हो गया, तो तेरे ती सारी उम्र लोग टोकेंगे। इसमें न्यू है, ना तो उलाहना हो और काम का काम लिकड़ जाएगा अपना। ठीक सै, तो बुढ़िया तैयार कर लिए। वो तो तैयार बैठी है जमा। बस तो चालांगे फिर। ठीक सै, तड़के चालां फिर। सवेरे चालांगे और उसने बेरा नहीं पाटना चाहिए। आराम तै चालां, किसे नै कोनी बेरा लगण दे, अब कित जावां सां, आप ही नै कहां गाम जावां सां और ऐसे ऐसे काम कराया हुआ है। ठीक सै ना, ये मैं कर लूँ अपनी तैयारी। ठीक सै, कागज कुगज बनवा दो। हाँ, अपने आधार कार्ड की कॉपी कापी करा लिया। ठीक सै। बाबू ने तो कती चाला कर दिया, जितनी भी जमीन थी गूंगा का नाम करवा दी। हैं? और ये बेरा पाटा है, रामफल बता के गया है। चल, पैसे धेले की तो देखी जा, बाबू ने जमीन का भी न्यू कर दिया के? मैं तो कदे उसने अच्छा लाग्या ए कोनी। नू बता, एक अलग उसका नाम जमीन करवा दी, मैं के उसका किमें लागू ही कोनी था? जे लागदे तो थारा हिस्सा थारे तै मिलदा कोनी। बाबू की नजरां में तो थम किमें हो ही कोनी। जे होंदे ना तो आज ये बात कोनी बणै थी। बात बताऊं तन्ने मैं, तड़के गाम राम ने कट्ठा करूंगा और पूछूंगा बाबू तै कि बाबू मेरा हिस्सा कड़ै है। के जवाब मिलेगा? किम्मे भी जवाब कोनी मिला, खामखा बेइज्जती और हो जाएगी। ठीक, अपना आराम तै घर में बैठे रहो, जो हो गया सो हो गया, कम तै कम रहण नै छत तो मिल रही है, बहुत सै। बेइज्जती होगी जद्दे तो बेरा पाटेगा कि दूसरा बेटा भी था इसका। नुकसान तो इसमें थारा ही होणा है। अगर बेइज्जती बाबू की होवेगी तो थारी भी होवेगी। या तो दिखै है, बेइज्जती तो होणी है। रहण दो इन बातां नै, अपणा छोड़ो, जो कर दिया कर दिया बाबू नै। मैं तो तमै कहूँ हूँ, अपणे कमाण धमाण पै ध्यान दे लो, चार पीसे पीछे गेर लो, के बेरा कड़ै काम आ जा। अरे मैं तो न्यू सोचूं था कि बाबू एक किल्ला भी दे देंदा ना, तो किमे करके खा लेंदे, नाज दाणे हो जांदा किमे। जिनके किल्ले नहीं होंदे, वे क्या रहंदे कोनी? आप भी रह लेंगे। भगवान पै भरोसा करो अपणा, आप सब किमे ठीक करेगा वो। अरे मेरे पै कुंडी ती कोनी गेरी जा, तन्नै बेरा मेरे पैर में कितनी दिक्कत रह है, ज्यां तै कहूँ था मैं तो। तो या बात तो सोचणी चाहिए थी ना तेरे माँ बाप नै, लेकिन उन्हां नै तो एक ए बेटा दिखै है बस, बेरा नी के वो चुंडे में घी घालैगा। ओए घालैगा, मैं तो दूर कर दिया पराया। बाकी थम टेंशन ना लेओ, टेंशन ले लेके और अपणी तबीयत खराब कर लोगे। मैं बताओ किसके आड़े काढ़ती फिरूंगी फेर, कोई चार पीसे लगा के राजी कोनी फेर। ठीक सै भाई, ठीक। जो बन गई, बन गई। 24 घंटे कदे किसे चीज की टेंशन, कदे किसे चीज की टेंशन। इब या जमीन का फालतू का लफड़ा लेकर बैठ गए। माँ। हाँ। बाबू कित गया? उरे है, के बात? घेर में जा आया, खेत में जा आया, वा तो कोन पाई थारी बोड़िया। पावै भी कोनी वा। के बात, न्यू क्यूकर बोलै सै? सही बोलूं हूँ। यो देख ले। के है यो? साफ साफ लिख के जा रही है अगली। न्यू कह, जब सारी जमीन मेरे नाम होगी तो इस नंगड़ का रह के मैं क्या करूंगी? रह के के करूंगी? के कहण लाग रही है बहू तू? मैं सही कहण लाग रही हूँ माँ, छोड़ गई वा इस घर नै। जमीन जमीन का लालच था बस उसके। इतना बड़ा धोखा? धोखा तो होणा ए था भाई, तन्ने भी धोखा करा था भाई गेल। जब तो तन्ने दिख्या कोनी भाई, इब तो न्यू कह धोखा हो गया तेरे गेल। बाबू, कही थी ना कि इतना सब किमे मत करो, हो गया ना धोखा? सारी गलती बाबू की है। बाबू अर माँ तो उसनै न्यू राख्या करते जणै इस घर की छोरी है वा, अर हम पागल। उसके चक्कर में तो भाभी मन्ने भी सुणाया करते ये कि मैं गलत हूँ वा सही है। इब देख लो कौन गलत है, कौन सही है। इब फिरो लोगां के कटोरे ठांदे। सही कहे बेटी। कटोरे ये के ठावेंगे, कटोरे तो आपां ठाणे पड़ेंगे। जो भाई डिम्पल की जमीन थी, वा भी इसका नाम करा दी अर इसने उसका नाम करा दी। इब कित्ते जोगे ना रहे, आ गए इब रोड पे। इब देख लो के करो के ना। सारी कमी उरे हो रही है। माँ, तेरी भी आपस में एका कोन था, ठीक है, यो एका होता ना, बात बिगड़ती ना। इब भी माँ तन्ने अपनी गलती कोन दिख रही? 24 घंटे सिर पर चढ़ाए रखो थे उसने, म्हारी तो पूछ राखी कोन तमने। गलती तो मेरी है बेटी, मन्ने सोची डिम्पल कै अक्कल लाऊंगा। मेरे अक्कल लगाण में क्या है बाबू, सारां कै अक्कल लगा गी वा। ठीक है बेटा, माँ बाप खातर बेटा बेटी सारे बराबर होणे चाहिए। हमने हमेशा भेदभाव करया तेरे गेली, उसका बाबू, नतीजा म्हारा आगे आ गया। मन्ने लोभ करया, मन्ने मेरा आगे आगी। म्हारा भी आगे आगी, तेरी बातां में चाली गए। कम तै कम तेरा जमीन नाम करा देंदा तो यो दिन कोन देखणा पड़े रे। तू भी न्यू बोल्या ना, मेरी बहू का नाम कराओ। मेरे तो न्यू कह दे, मतलब मन्ने तो ठीक सै, छोड़ो इन बातां ने, जो हो गया सो हो गया। इब घर में तीन मरद है, तीनों में कमा खाओगे ना, यो दोबारा फिर वहीं आ जाएगा। लेकिन अगर एक ने सोचोगे ना, हाँ, चोट्टे पर चढ़ा कर रखा है, इसने किमे काम की ना कहो, तो वो एकला किमे नहीं कर सकता फिर। ठीक सै, घणी सुणाओ ना। चलो। अभी मेरी गलती है इसमें। इब सारे मिलजुल के रहियो, कोई सा लड़ाई ना करेगा इब। ठीक सै। ठीक सै, आ जाओ, आ जाओ माँ, बाबू आ जाओ।